राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक अजीबोगरीब सत्य घटना लेके आई हूँ भाई। बतावां तो हाँ भाई, साची बनी होड़ी है बात, लेकिन आपने साची ना लागे तो एक कहानी समझ के ना सुन लियो भाई। तो सुनो भाई, एक ट्रक ड्राइवर था, उसकी शादी हो रही थी, 7-8 साल हो गए थे उसकी शादी ने, और एक बेटी थी उसके 3 साल की। तो वो भाई बड्डी गाड़ी चलाया करदा, दूसरे स्टेटा में भाई माल पुचाया करदा, लांबा रूट की गाड़ी। तो एक दिन उसने भाई शाम का टाइम पे माल भर लिया और चाल पड़ा वो भाई दूसरे स्टेट खातर, मुंबई खातर चाल पड़ा। तो चाल पड़ा, उसने सोचा अक थोड़ा सा रफ्तार तै चला लूँ गाड़ी ने, अर जल्दी पहुँच जाऊँगा, जल्दी पहुँच के ना भाई थोड़ा मेरा आराम भी हो जाएगा। तो चाल्या जा रहा था हाईवे पे, उसने नींद आने लाग गई। तो फिर उसने सोचा, किते हाईवे पे भाई कोए ढाबा ढूबा पा जाए तो ओड़ा रोकूंगा ट्रक ने, अर मुँह माँ धो के ना भाई थोड़ा बहुत खा पी लूँगा, ताकि नींद ना आवे। तो अपना चलदा रहा, देखदा रहा, कोई ढाबा आ जा, तो कोई ढाबा नहीं आया भाई राह में। तो फिर आगे चाल के ना एक चाह का खोखा नजर आया उसने हाईवे के धोरे। तो उसने देख के ना उसने ट्रक डाट लिया, अक ले चल चाह तो मिलेगी, चाह पी के ना अर अपना मुँह माँ धो के ना चाल पड़ूंगा, नींद ना आवेगी। ट्रक उसने स्टार्टे छोड़ दिया, तो चाह के खोखे पे चला गया। ओड़े एक भाई बुजुर्ग बैठा था जो चाह बनावा था, तो उसने जाके कह दिया उस बुजुर्ग तै, अक मेरी खातिर एक कप चाह का बना दे। तो उसने बना दिया भाई चाह का कप, तो पीने लग गया। और उसने देखा उस बुजुर्ग कानी, वो थोड़ा सा अजीबे लग गया उसने, और अजीबे ढाल तो उस कानी लखावा था। थोड़ा सा उसका भाई डर सा तो महसूस होया, लेकिन वो भाई घणा डरया कोनी करदा और इसी सी बातां ने मान्या भी नहीं करदा। तो फिर वो चाह पीने लग गया। तो फिर बोल्या वो, अक बाबा, आपकी चाह में तो बेरा नी मिल्या, और ए ढाल की अजीब सी महक आवा है, अर अजीब सी लागा आपकी चाह तो, क्यां की बनाओ हो आप चाह? तो बुजुर्ग बोल्या, अक भाई, आड़े गां म्हैसां का दूध कोनी मिलदा। बोल्या, या चाह बकरी का दूध की है, बकरी का दूध मिला है। बोल्या, बकरी राख्या करां हम, अर बकरी का ही दूध की चाह है। तो उस ड्राइवर ने भाई जी बकरी के दूध की भी चाह पी राखी थी, तो उसने उसते भी उसका अलग टेस्ट लग गया। अक बाबा, बकरी का दूध की तो मन्ने चाह पी राखी है, लेकिन आपकी चाह का तो और भी अलग अजीब सा टेस्ट लागा है। अक भाई, हम तो बकरी का ही दूध की बनावां हाँ। तो बोला वो जिब भी थोड़ा सा अजीब सा लागा उसने। तो हाईवे ते एक अलग रोड पाटा था सिंगल, उसका खोखा धोरे को। तो ड्राइवर कहने लग गया कि बाबा, you road कित जावा है? अक जड़ा तू जाना चाहवा, you road ओड़े जावेगा। तो बोल्या कि बाबा, आपने के बेरा अक मैं कड़ा जाना चाहूँ हूँ, अक कित जाना चाहवा है तू? अक बाबा, मैं तो बम्बई जाना चाहूँ हूँ, अर मैं नू सोचूँ हूँ कोई शॉर्टकट रास्ता मिल जाए नी तो मैं तोला पहुँच जाऊँ अर जाके ना मैं आराम भी कर सकूँ इसा। तो फिर वो कहने लग गया, अक भाई, यो बम्बई ए जावेगा। तो उसने कह दिया बुजुर्ग ने। तो चाह पी के ना, अर भाई चाल पड़या वो। देख्या उसने, अक मैं तो ट्रक स्टार्ट छोड़ गया था, अर उसने ट्रक बंद होया पाया। तो ओड़े भी उसने भैया अजीब सी बात लागी, अक नया ट्रक से, अर यो बंद कुकर हो गया। फिर उसने भाई नजरअंदाज कर दिया। भाई उसका मन में अजीब सी बात आने लागी है कि हाईवे छोड़ के ना, जो भाई बुजुर्ग ने बताया है रास्ता, तू इसे पे को चाल, शॉर्टकट पे को, तोला पहुँच जाएगा। तो उसने मन बना लिया। तो फिर वो शॉर्टकट पे को कर लिया उसने ट्रक। तो उसने देखा, अक हाईवे पे को तो भाई दूर की दूर जमा हरे भरे रूख आवे थे, और इस शॉर्टकट पे को तो बोल्या एक भी हरा भरा रूख कोनी, सारे रूख सूखे पड़े हैं, कोई भी एक रूख पे, एक पेड़ पे भाई हरी पत्ती भी कोनी। तो उसने अजीब सी लगी या बात। और वो रास्ता भाई उबड़ खाबड़ सा था, दूर की दूर ब्रेकर ब्रेकर, खराब सा रास्ता लग गया उसने। चलो ले, बोल्या आ लिया, इब तो देखी जागी। तो आगे कोई मिल गया तो उस पर पूछ लूँगा भाई, आगे यो दूर की दूर इसा ही रास्ता है, के बात से। तो अपना वो चले गया, तो फिर उसका याद भी आएगी, अक चाह के पीसे कोन दे गया तू तो उस बुजुर्ग के। और अजीब बात या भी हुई, बोल्या उसने भी नहीं मांगे। तो उसने सोचा कि 1-2 किलोमीटर आ लिया, उल्टा जावेगा, उल्टा फिर आवेगा, टाइम बर्बाद होवेगा तेरा। तो फिर वो चले गया। तो चलते ट्रक में उसने ऐसा महसूस होने लग गया, जुकर लोड हो जाया करे ट्रक में। तो उसका ट्रक में भाई ज़्यादा लोड नहीं था पहले, तो लोड दिखाने लग गया वो ट्रक। उसने सोचा, आड़े डाट के ना देखा, चेक करूँ के बात से, ट्रक पर तो घणा जोर पड़ रहा है, जो घणा वजन धरया गया। तो फिर वो थोड़ा सा भाई अंधेरा सुनसान रास्ता देख के ना, अर डर सी गया वो। कोई आगे भाई फेटेगा तो थोड़ा सा आगे चाल के ना मैं फेर चेक करूँगा, कोई भाई राह में मन्ने फेट गया तो और आदमी। तो चाल्या गया। फेर आगे उसने एक लुगाई दिखी, लाइट का चानणा में रोड पे, अक इस लुगाई पे पूछूंगा, अक ये तो आड़े के बसंदे हैं, अर इसने बेरा पावेगा भाई, यो रास्ता दूर की दूरी सा ए है, अक बढ़िया भी है। तो वा लुगाई भाई जिसी नजदीक आई, तो उसने ट्रक डाट के ना, अर झांकी में को मुंह काढ़ के ना पूछ्या, अक यो रास्ता आगे भी इसा ए है कि आगे बढ़िया है रास्ता? तो वा लुगाई भाई सिर पर लकड़ियाँ की गठड़ी ले रही थी अर घूंघट काढ़ रही थी। तो शायद उसने भाई, उसने ऐसा लाग्या कि ट्रक के खुड़का में उसने सुण्या कोनी। तो उसने वो ट्रक डाट के ना स्टार्टे अर लाइट जल्दी छोड़ दी, तो वो ट्रक तै तले उतर लिया या बात पूछण खातर। तो फिर उसने भाई जाके ना उस पर पूछ्या, तो उस लुगाई ने घूंघट खोल दिया, देख्या उसने, अक बहुत सुंदर लुगाई थी वा। तो फिर उसने भाई फिर हट के पूछी या बात, अक मैं रास्ता पूछणा चाहूँ हाँ, आगे रास्ता बढ़िया है, अक इसा ए है? तो फिर वा लुगाई बोली, अक आगे बढ़िया है रास्ता, इसा ए कोनी। तो वा जिसी बोली, तो भाई उसकी बोली ना सुन के ना और डर गया भाई। उसका बोल भाई इसा था जो करो भाई माणस बोल्या करे, जितनी वा खूबसूरत दिखे थी, इतनी वा उसकी बोली इतनी बदसूरत थी। तो फिर भी उसने डेट सा मार के ना पूछ लिया, अक इतनी रात गए अर एकली लुगाई तू भाई इस सुनसान रोड पर, ओड़ पर तू लाकड़ी काटण आ रही? अक हाँ मैं दिन में भाई काम करां हाँ, अर ओड़ भाई टेम लागे है, ओड़ भाई लेके जा को मैं लाकड़ी। तो फिर भाई या बात सुन के ना, तो उसका भाई डर तो हो ही रहा था, और भाई उसका जाडा हा चढ़ गया। उन्ने सोच्या, अक आड़े तै तो चालणा है भाई अच्छी बात सै, ना तो आड़े भाई इब कोई फायदा नहीं आड़े डटण का, आड़े तो तू गलत फंस गया, इब बेरा नहीं भाई, सुनसान रास्ता है यू, अर ये तो अजीब से लागे भाई जो भी फेट्या है मन्ने। तो उसने नू चाह्या है कि मैं उल्टा ही अपने ट्रक में बैठ के ना ट्रक ना स्टार्ट कर लूँ, तो उसकी डंगे नहीं पाटा है। अर इतना में भाई इसे भगवान के करणे होए कि वो चलदा ट्रक भी बंद हो गया, अर भाई वह लाइट चसै थी, वह भी बंद होगी, थोड़ा जमा गुप अंधेरा माच गया। तो देख के ना भाई गुप अंधेरा, तो उसने फिर लुगाई कानी लखाया जिसा, जितनी वा खूबसूरत लागै थी, अंधेरा में वा इतनी भाई बदसूरत लागै थी। तो फिर तो भाई उसका जमा घिग्गी बंध गई भाई, जमा डर की, जमा पत्थर हो गया भाई, जमा पसीना आ गया डर में उसके, अर ना उसका बोल पाटे। अर उस लुगाई ने भी के करया भाई, जो सिर पे लाकड़ियाँ का गट्ठड़ ले रही थी, तो वो भी उसने भाई सिर पे तै मारया बगा के ना। तो उसने देख्या, अक यो तो भाई लाकड़ी तो कोनी है, तो के ले रही थी वा भाई, वा माणस के कंकाल बांध रही थी, लाकड़ी नहीं थी वा। तो वो भाई और डर गया ट्रक आला, अर एक दांत ले रही थी जो, तो दांत लेके ना हाथ में ट्रक कानी आई वा, के ना मारण खातर, अर राजी हो रही, अर अजीब सी आवाज काढ़े वा। तो उसने सोच्या, आज तो भाई मर गया, आज तो जिंदा जाऊँ नहीं घरां, आज तो या मन्ने छोड़े ही नहीं, आज तो आच्छा फंस्या। पाछे पाछे हटण लाग गया। तो उसने पाछे तै भाई एक आदमी आंदा दिख्या, अक चलो के बेरा यो आदमी भाई आवे है अर जान बच जा। तो आ गया, उसने देख्या तो नजदीक आ गया जब आदमी, देख्या तो उसने ओए बूढ़ा जिसने भाई चा प्याई थी, अक आज तो भाई आच्छे बुरे फंसे, इब तो भाई कोई गुंजाइश नहीं बचण की। अर यो तो भाई कुछ अजीबे लागे है, यो बूढ़ा भी अर या लुगाई भी। तो बुजुर्ग भी आया के न उस तै नू बोल्या, अक चा तो पी आया, पीसे तो कोनी दे के आया? तो इस बात का भी भाई वो जवाब देणा चाहवै था, लेकिन उसकी जीभ नहीं उठी, तो इतना डर गया उसका बोले नहीं पट्या। तो फिर उस लुगाई ने भाई उसका भाज के ना लात मारी, तो पड़ गया। तो पड़ गया तो वा उसके ऊपर बैठ गई अर हाथ में दांत ले रही थी। जिसा वो दांत उसका भाई मारण लाग गई, तो इतना में उसका भाई गोज में फोन था, फोन की घंटी बाज गई अर उस घंटी में हनुमान चालीसा था। तो हनुमान चालीसा बाजदे तो वा भाई चिल्लाण लाग गई अर कानां नै बंद करण लाग गई। तो उसने भाई न्यू महसूस करया ट्रक ड्राइवर ने, अक जणू इसने इस भाई हनुमान चालीसा तै तकलीफ होवै है। तो इस बात नै वो समझ गया। अक फोन ठा लिया तो या घंटी बंद हो जाएगी, तो उसने भाई मुनासिब नहीं समझा फोन ठाणा। तो थोड़ी बार में घंटी बाज के ना बंद होगी, फेर वा भाई उस कानी आई, फेर लागी वा उसनै मारण, फेर घंटी बाज गई फोन की। तो भगवान के भाई इसे करणे होए, गल्ले भाई एकदम तै ट्रक भी स्टार्ट हो गया और लाइट भी जल गई। तो देखण लाग गया चौगरदे, ना तो भाई वा लुगाई दिखी अर ना वो आदमी दिख्या। तो जब भाई उसने उठ के ना, अर वो भी बोला फोन करया है, आज तो मैं उसकी वजह तै बच गया, और या हनुमान चालीसा की भाई जो टून ला रहा था, तो भगवान ने भाई आज मैं बचा लिया। तो वो भाज के भाई ट्रक में बैठ गया, और ट्रक में बैठ के ना उसने भाई वो म्यूजिक सिस्टम चला लिया, और म्यूजिक सिस्टम में हनुमान चालीसा ला लिया। तो उसके कानां में फेर भी भाई वा जुकर चिल्ली मारे थे वहाँ, तो न्यूए भाई आवाज़ आवे उसने अजीब अजीब सी। तो फिर वो चले गया। भगवान का नाम लेके ना, अक इब तो ओड़े जाके देखूंगा भाई, किसका फोन था भाई, कौन भाई भगवान बन के आया है मेरा जीवन में, जिसने भाई मेरा धोरै फोन करया है। कोई रियासी एरिया आवेगा तो भाई ओड़े जाके ना चेक करूंगा। तो भाई या बनी उस ट्रक ड्राइवर गेल्या, तो फिर आगे भाई साफ रोड आ गया और आगे फिर रिहायशी एरिया आया। ओड़े जाके ना उसने जब उसका तसल्ली होई अक इब तू सेफ है, आड़ै इब तन्नै कोई डर नहीं है, तो जब भाई उन तै भाई वो प्रेत आत्मा तै उसका पैंडा छूट्या। तो फिर उसने देख्या किसका फोन आया था, फोन उसका घर आली का था। तो उसने भाई फिर फोन करया, अक फोन करया था तन्नै? अक हाँ। बोल्या फोन करया था, बोल्या तेरी बेटी करवावै थी, अक या बेटी का पापा की याद आ रही थी, अक मेरा पापा धोरै फोन करते, मैं मेरे पापा तै बात करूँगी। तो जब भाई उसका नू होया, ओहो, आज तो तू बेटी की वजह तै बच गया, बेटी है तेरी तो जिंदगी में भाई भगवान बन के आएगी। तो फिर भाई उसने ओड़ा तो बताया नहीं उसतै कुछ अपना घर आली तै, तो उसने नूए कह्या है कि मैं गाड़ी चला रहा था अर भीड़ भाड़ थी, ज्यां तै मैं ठाण नहीं पाया, तो और बात मैं आके बताऊंगा आपनै। तो जब उसका भाई पैंडा छुट्या ट्रक ड्राइवर का, जब वो अपनी मंजिल पर पहुंचा, सामान गेर के ना भाई, जब अपना उल्टा घरां आया, तो घरां आके ना भाई खूब अपनी बेटी तै प्यार करया, के बेटी, तेरी वजह तै बच गया, तू तो मेरी जिंदगी में भगवान बन के आएगी। तो उसने भाई या बात फिर अपने दोस्तां तै भी शेयर करी, जो उसके और दोस्त थे ट्रक ड्राइवर। तो एक नै भाई इस बात के बारे में सुन राखी थी किसे पै, अक भाई तू तो बच गया बोल्या, तेरी तो बोल्या आज स्यात थी भाई, तू तो बस बच गया बोल्या, बचा लिया बोल्या, तू तो भगवान नै न्यूए, ना तो ओड़ै तो भाई कोई जिंदा नहीं आया है। अक आड़ै तो न्यू न्यू सुणना में आई है। बोल्या ये बाबू बेटी हैं दोनों, वा लुगाई अर वो जो भाई जड़ै तन्नै चा पी थी कोका पै। बोल्या ये बाबू बेटी मर रहे हैं, इनकी मुक्ति कोनी हो रही बोल्या। ये हाईवे पै बोल्या आड़ै खोखा कर रहे थे बोल्या चा का, किसे ट्रक आले नै बोल्या इनका खोखा में बोल्या टक्कर मार दी थी, दारू पी रहा था वो, तो उनकी मौत होगी थी बाबू बेटियां की। तो वह इब उनकी मुक्ति कोनी हो रही, तो ये दोनों ही प्रेत आत्मा बन के ना भटकै हैं अर न्यू ये शिकार बनावै हैं भाई। लाकड़ी ले रही थी नी, बोल्या वो माणस के कंकाल हैं। ट्रक आले बोल्या घणे मार लिए इननै, तेरी तो बोल्या सुधन थे, अर भगवान की दात है तू बच गया भाई, के बेरा किसका लिया दिया आगे आ गया। तो भाई या कहानी थी, या घटना, जिसनै सच्ची माननी हो तो भाई सच्ची मान लियो, अर जिसनै भाई झूठी लगदी हो तो एक कहानी समझ के ना सुन लियो। क्यों भतेरी जिन जिन्नात की, भूत प्रेत की भाई म्हारे बड़े बड़े फिल्मी स्टार भी भाई फिल्म बनावै हैं, आप ओड़ै पीसे ला ला के ना देखण भी जाओ हो, तो वह भी भाई न्यूए काल्पनिक हैं अक सत्य हैं, तो वह भी बनावै हैं भाई। तो न्यूए मेरी कहानी नै भाई आप एक काल्पनिक कहानी या भाई उसी कहानी समझ के ना सुन लियो। तो बताइए आपनै किसी लागी और के सीखण नै मिल्या? सीखण नै तो यूए मिल्या भाई। देखो भाई, एक भगवान का नाम नै वो बचा लिया। अगर वो भाई अपनी टून पै जै यू हनुमान चालीसा ना ला रहा हुंदा, तो वो उस दिन भाई उसनै बचा नहीं था वो। तो प्रेत आत्मा उसनै छोड़ै नहीं थी। तो देखो, हनुमान चालीसा में इतनी ताकत है, भगवान का नाम में इतनी ताकत है। तो धार्मिक अपने भाई फोन पर ट्यून ला रहा था, तो उसनै भाई बचा लिया, ना तो कुछ भी हो सका था उसके लिए। तो उस ट्रक ड्राइवर नै भाई अपनी बेटी मानी भाई भगवान का रूप, अक मेरी बेटी भगवान बन के आई, तो मेरी जान बच गई। मेरी बेटी भाई फोन ना करवावै तो या कड़ै भाई घंटी बाजै थी, अर कड़ै भाई मेरा पीछा छूटै था, के बेरा के बणर मेरे गेल्लै। तो न्यू कहा करै हैं के भाई बेटियां की कदर करो, बेटियां नै बोझ ना समझो। बेटी भाई सब कुछ है, बेटी दुर्गा भी है, बेटी भाई माँ भी है, बेटी भगवान भी है, बेटी कुछ भी बन सकै है। बेटी भगवान का दिया होया भाई अनमोल तोहफा है, तो अपनी बेटियां की कदर करया करो। तो ट्रक ड्राइवर भाई उस बेटी का प्यार नै बचा लिया कि मेरी बेटी की वजह तै मेरी जान बच गई। तो बताइए आपनै किसी लगी या सत्य घटना। राम राम, जय हरियाणा, जय भारत।